السلام عليكم ورحمة الله وبركاته بين العزية هو كان ملشي رحب الله راقي زين مزنك عرار كوم ليري وعرار دشتالي وبازا سدين للا حبر تو انشاءالله عرار سيدة شروع بريم عزية تاريخ لدي التاريخ بارو ماش ديازار اكورتين عزية دينو لدي شكر بار تو فوالي شروع تو عرار زيان نكا حبر بوزا ديوم داس هو كان حبر ان بكون اميگريشن اتر حطو نلائي ديته للا حبر यार बाद इतना जिनकी आजिया गत हालिया या तो दु तीन दिन बोतरे मेलेशिया देशों निला हयखान नेगरी माजे इतना अपरेशन चलाई दिन दिला खबर अनारा जाना दिन दिन एरिया बुझी पाने तो खबर लेखा माजे बेस लम्बा लम्बा कर लिखे लेकिन अनारा तो बुझीते आशा नहान टाइप नगर हा ना बुझा दिन बाड़ी तो फैले सुरुतु हम जी नाचे आसे या नल्डे पहांगर इमिग्रेशन तरफ नेलाई दिए खबर एडे खबर लेखे दे पहांगर इमिग्रेशन तरफ बोले त्रिश बाद मानसरे गिरफ्तार करजे एडिला उगवा इतना लम्बा गुरी अपरेशन चलिए जियान ने कि बेंतंग से पहांगत तारीख लिये 29 तारीख 11 मास 2023 दिन टाइम अवधि एंडिला दूजा दो बजू द्वारा दौरी और आज इन्ना हाथ बजे दुर्भज चलिए और एंडिला आड़ार वहा इमिग्रेशन पगवाल मिली और आर इतना जीवा निकी अपरेशन चलाई दे आसे इम्मा जो बोले चालीस चार हाँ बदा मानसरे से गुजी तारा से गरी बदे जी निकी एंडिला एगारवान हाँ से दुआन मजे से गुजी थे जी निकी बदा मानसे विशा किना करते दुआन ए दूजा दुआ तो दरा दौरी हाथ तो दरमियान मजे एगारवान बदा मानस दुआन से गुजे तो इनमे मानी डकुमेंट वाला डकुमेंट सरा साइड एरिया तो शेखगुरी बदे बेकानूनी गिरफ्तार गुजे दे बुतरे एंडिला इंडोनेशियार मानुष आसे 17 जन बांग्लादेशी आसे 8 जन आर आर देशी आसे मानी आर आर म्यांमार आसे 5 जन यार बाद आरोप गल दिए थाइलैंड तो इतना बेखुनर मानी गलती जान आसे आसे यान डकुमेंटर गलती एरिया डकुमेंट्स वाला हम खरच कर दे एंडिला मानसर इतना दर्ज दिए बुजनिया लम्बा घूरी लिखी और बाड़ी बुझे दिल तो यार बाद इन दूसरा खबर जान आसे आसे यान मेलेशियार तेरंगानुर खबर मैं अतदे 29 तारीख दिन इतना अपरेशन चलाई दे एंडिला खबर एरिया बुजने तो इतना अपरेशन चलाई दे एक जगह न एखन जगह मजे जाए चलाइए चलाई दे रे मेलेशियार तेरंगानुर मजे जान कि सेथियो आसे यार बादे कोला तेरंगानु आसे बादे हुलु तेरंगानु आसे एंडिला हयखान जगह मजे जाइयो रे जिनकी बादिस्ता मानुष त्रिश अष्टवा हजार से मंचुरी तरह से गुजे त्रिश अष्टवा मंचुरी से गुरी बादे बेकानूनी डॉक्यूमेंट नहीं दें दिला थेरवा मंचुरी तरह गिरफ्तार गुजे एन हो रहे हवर मज लिख के तो यार बाद और हवर जी ना से दे यार ले गत हालिया 30 तारीख के दिन मलेशिया यानी कि नेगरी सेलांगुर आसे दे आसे सेलांगुर और इमिग्रेशन तरफ ने लाई दी थे हवर एरिया जियान ने कि दायरा खेलांग आसे दे आसे खेलांग और आतारा मजे एंडिला के सुख खेलांग ओकल मजे बादिस्ता मानुषकला हमगुरु दिन ला जगह मजे जाइयो रे इतना शेखगुजी बोले शेखगुजी जगाइया अनुमाजे एशो हतरवा मानुष आसे एशो हतरवा मानसुरे शेखगुरी बदे बेकानूनी डकुमेंट नाई दें दिला सत्तर नवा मानसुरे 180 जन मानसुरी इतना गिरफ्तार गुजी बुझी पाजनिया जी नमाजे निकी बदिस्ता मानुष आसे आर देशी आसे इंडोनेशिया आसे बांगला आसे मियाँ सोमियाँ हम गुरुते मानी बेखुन डकुमेंट सरा सत्तर न जन মেলেশিয়ার যিবা নাকি টিভি টিগাৰ ওয়েবসাইট আছে আছে ওয়েবসাইট আমাৰ লেকিৰ হদৰিয়া এ মৰথুৱা দেখত দে আছে ইবাৰে গ্ৰেপ্তাৰ কৰি দিছে ওয়াজা জিয়ান আছে আনলে ইবাইয়ে ইবা দুৱানৰ মাজে ইসরায়েল জালেম হুকুমত জিয়ান আছে আছে ইয়ানোর জিয়ান কি বটা আছে আছে বটারে ইবার দোয়ানোর মন্তু উড়াইয়ে দে মানে তাহি দিয়ে দে তো লাভলিওরে এন্ডিলা আওয়াম পাবলিক সকলে বেশি হলে বেশি গুসা দেখাই এই তার বরে বা দিয়ে তার গ্রেফতার করছে ওনারা জিবা নাকি ফটো দেখো দে মরথু আছে এবারে দরি বাদে এবারে জিয়ান নাকি কোর্ট আছে দা আছে মাহকামা ম্যাজিস্ট্রেট মারাং হয়ে রে তেরাঙ্গার মাঝে খোড়ো মাঝে তুললে খোড়ো তুলি বাদে এতে হসুরি গুজি দিয়ে আলোরে ছ মাস জিয়লর হুকুম নাই ইয়ার বাদে 5000 হাজার আছে মেলেশিয়ার রিঙ্গিট টিয়া জরিমানা মাঝে ইতার বরে
বুঝনে ইতার হসুর জিয়ান আছে ইয়া আনুল যে ইতার দোয়ানোর মাঝে ফেলে মানে ইসরায়েলর যে নাকি বটা আছে দা আছে বটারে তুলিয়ে দেয় তার লাভলি ওরে তো মরতুয়া ইতার বসুল যে 30 বছর তো ইতারে মানে কি নহ ছ মাস জিয়লর হুকুম শুনাইয়ে 500 টিয়া জরিমানা মাঝি 500 টিয়া জরিমানা যা আছে ইবা যদি ইতে দিন এবারের দিন হইলে 5 মাস আল্লাহ বলি মানে 500 টিয়া আল্লাহ বলি ওরে 3 মাস জিয়ল হাড়া করিব মানে বেকুনে টোটেল ছ মাস আদে 3 মাসে 9 মাস আছে যা তো জিয়লর হুকুম শুনাইয়ে ইতারে মানে কানুন যা আছে ইবা লই রে বাড়ি মা বুঝতে চাইলে মালয়েশিয়া দেশের মাঝে হদুন হাম গরি ফারে যে নাকি আওয়াম পাবলিক হলে ফসং করে দে হাম আর কে সুরে মানে কি উরিনা ভারে গরি না ভারে জেনে নাকি পাবলিকে ফসং ন করে বাড়ি মাঝে বুঝিত সদন হলে মালয়েশিয়া দেশের মাঝে ফেলেস্তিনের বটা উরদিন হইলে পাবলিকে ফসন করিব হন অসুবিধা নাই অসে যদি ইসরায়েলের বটা যদি উরদিন হইলে তোয়ার ওরে মানে কি না অ্যাকশন লইব কি আল্লাহ আওয়াম পাবলিক সকলে দেই না ভারত দিয়ে থালা বলি আনার ফসল ন করে দিয়ে থালা বলি ওরে বুঝনে তো ইয়ান হইলে ই বরত হাসিল করি বলা দিয়া গিয়ে দি।